बनियान जानना ज्ञान बुद्धि बाटे, मैया तू ही करी मदतिया। हमनी के नमावा के लाज तू बचैहा, तुहरा से बाटे सारी दुनिया। करिहा क्षमा छठी मैया, भूल चुक गलती हमार, भूल चुक गलती हमार। बोलिए छठी मैया की जय। हेलो इंस्टा फैमिली, फेसबुक फैमिली और पूरा भोजपुरिया समाज के हमनी के तीनों बहन के तरफ से एडवांस में छठ पूजा का हार्दिक शुभकामनाएं। और हमनी के तीनों बहन ये खास करके ई गीत से गईनी है जा कि मीडिया में बहुत सारा हम तीनों बहन और हमारे पूरा परिवार के लेके एगो अफवाह न्यूज़ फैलल बा और एक फसावल गईल बा, फेक न्यूज़ बा, जौना से कि हमनी के थोड़ा सा कैरियर को लेके बहुत लोग के तकलीफ बा, तो बहुत तरह के साजिश कईल गईल बा। वक्त के इंतजार करी जा, बस पूरा हमनी के इंतजार कर जा। रोज सब वो जानते बन जा कि ऊपर वाले के घर में देर बा लेकिन अंधेर ना, तो रोज से भी